कि 24 घंटा घूंघट में अम्मा जी हमरा हमला मॉडर्न जुग के कनिया हम जना सासन कि ससुर भसुर के आगे पर्दा में हम हुलू गए ना बजाए कि खाई अपना मर्दा के कमाई लजाए भाव भाव रे पगला भाव है बकीर जानता जानता रू पब्लिक का कहतिया तारा भाव पे कि बस कर रे पगली रहे दे जब दिले बड़ी दर्द पहले सहे। लेकिन एगो गाना हमारा हम सुना देता नहीं हमरा से पहले कहले रहे कि पहले से ज्यादा लगिले चॉकलेटी आ सुना दुए महीना में बनल बेटी अरे नई हर में रहलू टूटी टिहरी ससुरवा में जितना आजकल के जितना युवा बड़े ए पे रील कुल इतना बनैले होखे ना कि लागे सैये के बेलल रोटी खइलू एक और गाना ट्रेंड करता कि गोरी तो हारो तमनवा रहे प्यार कैले रहू लहे लहे कि जबन भइले मन मानी कि तोहर प्यार के निशानी जानू अभी ओले धइल बा रहू देखना टेंशन भइल लइकवा तोहरे पकाइल दोनों गाना सुना के लेकिन गोलू बाबू वही में जाज में कि पहले से ज्यादा लगिले अच्छा ऐसा काहे होला कि लड़की सब ससुरारी जाते मोटा जली सन तबे न कहनी है कि खाई अपना मर्दा के कमाई न जाई कहे सब फुल प्रेशर लइकन पे हो जाला कि